हरि ओम वाज च मे प्रसव च मे प्रयति च मे प्रसिद्धि च मे दीति च मे क्रतु च मे स्वर च मे श्लोक च मे श्रव च मे श्रुति च मे ज्योति च मे समे जनेन कवन्दाम प्राण समे पान समे व्यान समे सुसमे चितं चम आधितं चमे वाक् समे मनश्चमे चक्षुश्चमे श्रोत्रं चमे दक्षं चमे बलं चमे जनेन कवन्दाम ओजस्समे सहस्रम आत्मा चमे तनुश्चमे शर्म चमे वर्म चमेऽङ्गानि चमे स्त्रीणि चमे परुगुंहि चमे शरीराणि चम आयुश्चमे जरा चमे जनेन कवन्ताम् ज्येष्ठं चम आधिपत्यं चमे मन्युश्चमे भाम चमे मचमेऽम्ब चमे जेमा चमे महिमा चमे वरिमा चमे प्रतिमा चमे बर्हिमा चमे द्राघिमा चमे वृद्धं चमे वृद्धिश्चमे जनेन कुर्वन्ताम् संयमे श्रद्धा चमे सत्यं चमे श्रद्धा चमे जगत् चमे धनं चमे विश्वं चमे महत् चमे क्रीडा चमे मोदः चमे जातं चमे जनिष्यमाणं चमे सुक्तं चमे सुकृतं चमे जनेन कुर्वन्ताम् प्रीतं चमे मृतं चमे जक्षमं चमे नामयत् चमे जीवातुश्चमे दीर्घायुत्वं चमे नमित्रं चमे भयं चमे सुखं चमे शयनं चमे सुखा चमे सुदिनं चमे जनेन कुर्वन्ताम् जन्ता चमे धरता चमे क्षेम चमे धृति चमे विश्वं चमे महत् चमे संवे चमे ज्ञात्रं चमे सुश्चमे प्रसुश्चमे क्षीरं चमे लायश्चमे जनेन कुर्वन्ताम् संचमे मयश्चमे प्रियं चमे नुकामश्चमे कामश्चमे सौमनसश्चमे भगश्चमे द्रविणं चमे भद्रं चमे श्रेयश्चमे वशीयश्चमे यशश्चमे जनेन ऊर्ध्वचमे सुनृता चमे पयश्चमे रसश्चमे घृतं चमे मधु चमे शनिश्चमे सपितेश्चमे कृकेश्चमे चमे वृटेश्चमे चैत्रं चम औदभिद्यं चमे जनेन कुर्वन्ताम् रयिश्चमे रायश्चमे पुष्टं चमे पुष्टि चमे विभु चमे प्रभु चमे पूर्णं चमे पूर्णतरं चमे कुवयं चमे क्षेतं चमे नं चमे क्षुच्चमे जनेन वित्तं चमे वेद्यं चमे भूतं चमे भविष्यत् चमे सुगं चमे सुपथ्यं चमरिद्धं चमरिद्धिश्चमे क्लिप्तं चमे क्लिप्तिश्चमे मतिश्चमे सुमतिश्चमे जनेन कुर्वन्ताम् बृहयश्चमे जवश्चमे माखश्चमे तिलश्चमे मुद्गश्चमे खल्वश्चमे प्रियङ्गवश्चमे रवश्चमे श्यामाकश्चमे निवारश्चमे गोधूमश्चमे मसूरश्चमे जनेन कुर्वन्ताम् अस्माचमे मृत्तिका चमे गिरयश्चमे पर्वता चमे सिकता चमे वनस्पतयश्चमे नमो हिरण्यं चमे श्यामं चमे
लोहं च मे शेषं च मे त्रपु च मे जलेन कल्पन्तम् अग्निश्चम आपश्च मे विरुदश्चम ओगदयश्च मे पृष्ठपत्याश्च मे कृष्णपत्याश्च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याश्च मे वित्तं च मे वित्तिश्च मे भूतं च मे भूतिश्च मे जनेन कुर्वन्तम् वसु च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे हेमश्च म इत्या च मे गतिश्च मे जनेन कुर्वन्तम् अग्निश्च म इन्द्र च मे सोम च म इन्द्र च मे सविता च म इन्द्र च मे सरस्वती च म इन्द्र च मे पूषा च म इन्द्र च मे बृहस्पति च म इन्द्र च मे जनेन कुर्वन्तम् मित्रश्च म इन्द्र च मे वरुणश्च म इन्द्र च मे धाता च म इन्द्र च मे त्वष्टा च म इन्द्र च मे नतश्च म इन्द्र च मे विश्वे च मे देवा इन्द्र च मे जनेन कुर्वन्तम् पृथिवी च म इन्द्र च मेऽन्तरिक्षं च म इन्द्र च मे द्यौश्च म इन्द्र च मे समाश्च म इन्द्र च मे नक्षत्राणि च म इन्द्र च मे दिशाश्च म इन्द्र च मे जनेन कुर्वन्तम् अगुंसु च मे रश्मिः च मे दाव्या च मे धिपति च म उपागुंसुश्च मेऽन्तर्यामश्च म इन्द्र वायवश्च मे मैत्रा वरुणश्च म आश्विनश्च मे प्रतिपदानश्च मे शुक्रश्च मे मन्त्री च मे जनेन कुर्वन्तम् अग्रयणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च म इन्द्राग्नश्च मे महावैश्वदेवश्च मे मरुत्वतीया च मे निकेवल्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पाग्निवतश्च मे हारियोजनश्च मे जनेन कुर्वन्तम् चमसा च मे वायव्यानि च मे द्रोणकलशश्च मे ग्रावाणश्च मे धिखवणे च मे पूतवृश्च म आदवनीयश्च मे वेदिश्च मे बर्हिश्च मे बभृतश्च मे स्वगाकारश्च मे जनेन कुर्वन्तम् अग्निश्च मे धर्मश्च मे ऋकश्च मे सूर्यश्च मे वरुणश्च मे स्वमेधश्च मे पृथिवी च मे दितिश्च मे दिति च मे गुलयः स्वकरयो दिशाश्च मे जनेन कुर्वन्तम् व्रतं च म ऋतवश्च मे तपश्च मे संवत्सरश्च मे होरात्रे उर्वाटिवे बृहदन्तरे च मे जनेन एका च मे तिस्र च मे तिस्र च मे पञ्च च मे पञ्च च मे सप्त च मे सप्त च मे नव च मे नव च म एकादश च मे एकादश च मे त्रयोदश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे सप्तदश च मे नवदश च मे नवदश च म एकविंशतिः च म एकविंशतिः च मे त्रयोविंशतिः च मे त्रयोविंशतिः च मे पञ्चविंशतिः च मे पञ्चविंशतिः च मे नवविंशतिः च मे कत्रिंशत् च म एकत्रिंशत् च मे त्रयस्त्रिंशत् च मे जनेन
चतस्रश्च मे अष्टौश्च मे अष्टौश्च मे द्वादश च मे द्वादश च मे षोडश च मे षोडश च मे विंशति च मे चतुर्विंशति च मे चतुर्विंशति च मे अष्टाविंशति च मे अष्टाविंशति च मे द्वात्रिंशत् च मे द्वात्रिंशत् च मे षट्त्रिंशत् च मे षट्त्रिंशत् च मे चत्वारिंशत् च मे चत्वारिंशत् च मे चतुश्चत्वारिंशत् च मे अष्टाचत्वारिंशत् च मे जनेन त्रयविंश मे त्रयविंश मे द्वितीयवर्ष मे द्वितीयोहि च मे पञ्चविंश मे पञ्चविंश मे त्रिवत्स मे त्रिवत्स मे तुर्यवर्ष मे तुर्योहि च मे जनेन कल्पन्तं पष्टवर्ष मे पष्टोहि च म उक्षा च मे वसा च मे बेहत् च मे नडवश्च मे धेनुश्च मे जनेन कल्पन्तं बाजाय स्वाहा प्रसवाय स्वाहा पिजाय स्वाहा क्रतवे स्वाहा वसवे स्वाहा स्वाहा हिन्मुदाय स्वाहा मुदाय वैनगुंसिनाय स्वाहा विनगुंसिन अन्त्यायनाय स्वाहान्त्याय भुवनाय स्वाहा भुवनस्य पतये स्वाहा धीपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा इयन्तेरन्मित्राय जन्तासि जमन ऊर्जे त्वा वृषे त्वा प्रजानन्त्वाधिपत्याय आयुर्जनेन कल्पतं प्राणो जनेन कल्पतं चक्षुर्जनेन कल्पतं पुंसोत्रं जनेन कल्पतं वाग्जनेन कल्पतं मनो जनेन कल्पतं आत्मा कल्पतं ब्रह्मा जनेन कल्पतं ज्योतिर्जनेन कल्पतं गुंस्वर्जनेन कल्पतं जनेन कल्पतं जनो जनेन कल्पतं मस्तोमश्च जजुषामच वियचरतन्तरं च स्वदेवा अगन्माभित अभूम प्रजापतेः प्रजा अभूमवित् स्वाहा हरिः ओम्।